संगवारी हो, जय जोहार। मैं कुछ अउ पिछला वीडियो बनाए हूँ, वो वीडियो में बहुत ज़्यादा लाइक मिलिस, वो वीडियो ला व्यू की संख्या ही बढ़ गई है और सब्सक्राइब भी बहुत आदमी कर डलिस। एकर मतलब संगवारी हो, आप मन मोर वीडियो ला पसंद करत हो। संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ के कुछ विशेष बात ला आप तक लाना चाहत हूँ और लावत हूँ और लावत रहूँ। तो आप मन लगातार मोर संग बने रहो और मोर चैनल ला अउ आगू डहन सुने के बाद बगरा दो, मतलब शेयर कर दो। संगवारी हो, आज मैं आपके पास हाना ला हूँ कि जुड़ ला खाओ नहीं, तात ला अगोरो नहीं। हमर सियान मन कहाय, एक हाना रहाय ओकर मन के कि जुड़ ला खाओ नहीं, तात ला अगोरो नहीं। तो सियान मन उंकर मन बर कहाय, जे आदमी में ना धीरता नहीं रहाय, धीरज नहीं रहाय, ओकरे बर ए हाना ला कहात रहिस हे। जैसे मान लो जुड़ ला खाओ नहीं, मतलब तोर कर अभी जुड़ खाना है, ठंडा खाना है, ओला ते नहीं खात हस। और जो तात अभी बनत है या बनने वाला है, पर बनना निश्चित है, ओला ते अगोरो नहीं कहात हस। मतलब जुड़ ला खाओ भी नहीं कहात हस और तात ला अगोरो नहीं कहात हस, तो भाई इसने में किसने बनही, इसने में कैसे बनही गा? तो उकरे मन बर ए हाना ल केहे। मतलब संगवारी हो, ये हाना हमन ला धीरजता सिखात हे, धीरज के बारे में बतात हे कि भाई धीरज करना सीखो। धीरज करहू ना तो आप ला गरम मिलही, और धीरज नहीं करहू ना तो ठंड में संतुष्ट कर लो। लेकिन कुछ आदमी ऐसे होथे संगवारी हो, जो उपलब्ध है ना, मतलब ठंडा मान लेथन, जो उपलब्ध है ओला नहीं लेव कहात हे, जो उपलब्ध है ओमे अपन आप ला तृप्त नहीं करो कहात हे, जो उपलब्ध है ओमे संतोष नहीं करत हे। लेकिन जो अभी आए नहीं है, मतलब आने वाला है, जो अभी तैयार होथे, ओकर बर रुको भी नहीं कहात हे। तो ओकरे बर कि भाई ते तैयार होथे, ओकर बर तो रुक, कम से कम अभी ठंडा में ते ठंडा नहीं लेव कहात हस, ठंडा नहीं खाओ कहात हस, या तो वर्तमान में जो ओकर उपलब्ध है, ओला उपयोग नहीं करो कहात हस, तो आने वाला है, ओकर बर तो रुक, अगोर, इंतजार कर, लेकिन वहू ल नहीं करो कहात हस। तो उसने आदमी बर कहाय कि भाई जुड़ ला खाओ नहीं, तात ला अगोरो नहीं। तो संगवारी हो, ये हाना हमन ला ना धीरजता सिखाथे, धैर्य सिखाथे। और एक ठो कबीर साहब के एक ठो साखी भी जो लगभग लगभग एकर से मेच खाथे। कबीरा धीरज के धरे हाथी मन भर खाए, और टुक टुक के कारणे स्वान धरे घर जाए। मतलब संगवारी हो, हाथी में ना धीरज होथे तो वो मन भर के खाथे, पेट भर के खाथे, आराम से खाथे। और कुत्ता ऐसे प्राणी होथे जो कोई कर मरी मर रहिथे ना, तो टुक टुक वो नोचथे और जितना भी ओकर मुंह में आथे ना, ओला धर के घर डहन आथे, और उतना में ही वो अपन आप ला खुश करे के प्रयास करथे। लेकिन पेट भर तो हाथी खाथे ना, तो काबर कि ओकर में धीरज है। तो उसने संगवारी हो, हमर जीवन में धीरज रखबोन ना, तो हमन कुछ बड़े पाबोन। धीरज रखना जरूरी है और जीवन में संतोष करना जरूरी है कि हमर कर जो उपलब्ध है, वही में संतोष कर लो। जो हमर कर जुड़ है, तो जुड़ में ही मान जाओ। हमर कर यदि कम है, तो कम में ही संतोष हो जाओ। ये हाना हमन ला सियान मन ह एक अच्छा ज्ञान दे बर कहात रिसे ला, हमन ला सिखाए बर कहाय, बहुत अच्छा हाना है। और ये हाना आप मन अच्छा लगिस होही हाना, तो ये हाना ला अउ कोनो ला बगरा दहू, मतलब शेयर कर दहू संगवारी हो, और सब्सक्राइब एकर सेती कर दहू कि अउ मैं कुछ भी वीडियो बनाहूँ तो आप तक पहुँच सके, आप ला नोटिफिकेशन मिल सके संगवारी हो। आज अतने कहि के मैं आपसे विदा चाहत हूँ। धन्यवाद संगवारी हो।